प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, रेणुका सिंह अउ गोमती साय ह अपन सांसदी पद के दीन इस्तीफा। छत्तीसगढ़ म भाजपा के सरकार में मुख्यमंत्री कोन होही, एखर चयन अभी फिलहाल एक दो दिन और टल सकत हे, काबर कि लगातार केंद्रीय नेतृत्व के बैठक दिल्ली म होवत हे। ए बीच म छत्तीसगढ़ से जतका भी लोकसभा सांसद मन चुनाव लड़े रहिन हे, ओमन ल दिल्ली बुला के इस्तीफा देवाए गे हे। एमा केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह, बिलासपुर के सांसद अरुण साव अउ रायगढ़ के सांसद गोमती साय के नाम शामिल हे। हालांकि दुर्ग के सांसद विजय बघेल ला अभी त्यागपत्र दे बर नइ कहे गे हे, काबर कि वो ह पाटन विधानसभा सीट से चुनाव हार गे रहिन हे। अइसे समझे जात हे कि अरुण साव या रेणुका सिंह में से कोनो ला मुख्यमंत्री बनाए जा सकत हे। उहें, एक अउ महिला गोमती साय ला उप मुख्यमंत्री के रूप में ओपी चौधरी के साथ म मौका दे जा सकत हे। फिलहाल जम्मो लोकसभा सांसद मन मुख्यमंत्री के दौड़ में होए के सेती लोकसभा से अपन इस्तीफा दे दे हवंय। जऊन सांसद मन ला मुख्यमंत्री के रूप में शपथ नइ दिवाए जाही या ओमन के मुख्यमंत्री बने के संभावना कमती होवत हे, ओमन ला राज्य सरकार म बड़े मंत्री के पद के रूप में भी एक मौका दे के संभावना व्यक्त करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।